हाँ जी बोल्ट दी है वीर दी शिकायत दी कि लीक होनों नहीं हटदा। आ तुसीं चैक करो 3 सीलां पाईयां होईयां ने 3 सीलां ਵੀਰੇ। सीलां ने सिर्फ तेल रोकना। सीलां खराब क्यों होंदियां दी क्योंकि ये जिथे इन्हां ने सीलां पाईयां ने भरा ने अपने ने उत्थे आ बुश पैना। बुश ने आ शाफ्ट हिलणों हटाउणी है ते सील ने रोकना तेल। ज़्यादा बुश है नहीं थी उदों शाफ्ट जब गेयर पाउने उपर थल्ले हिल के सीलां वड्ढ दिंदी ती तेल निकलदा ती।